ला आलमो ऐं मरे मंगा थो मूं धणी तोखां तिहाई जे अजान दे कयम को ठोकतो से भाई तब तो वरज तो अम्मा तो बे कयम ताइब थिस मोटस तो डा कनाती कयाम जे दातर डोह गुना कुल तो वफाल तो तोड़े कयम जिबसे तोड़े साण वजूद बुझे पधरे अंगरे मरहीमु महबूद व उजिद ईमानी ऐं ताज़ो ईमान आंदो मूं कुफ्र थिस दूर मूंखे मोमनन से मौला करिए मगफूर वक्तल कुफ्र वल इस्यान वढे छिनी दूर कयम कुफ्र पाण कनान छॾयम ॾोह ॾेह धणी मठायूं मना वासलम तो ऐं इस्लाम आदम मुसलमान थिस आहियां उमेदवार तूं मरहेंदड़ मूं धणी सबा जा सत्तार साबित रख सच से तौफ़ीक़ ॾी ॾात वक़ूल अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु हाणे चवां हेक धणी हीअ सची शहादत मूंखे मुसलमान करे मेड़ी नबीअ सथ मूंखे मुसलमान करे कढी दुनिया कना रसाड़ियम रसूल से जो मिठो मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहियां मुसलमान अॻे सचो दीन संदोम संदे शाहिदे हीअ मोमिने हीअ कलमू पाक पढ़ियोम ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह रब्बी जल जलालहु अल्लाह आए हेकड़ो साईं रब संदोम व मुहम्मद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं रे बारो रहमान जो मुहम्मद मीर मञोम वल क़ुरान इमामी ऐं क़ुरान कलाम रब जो आहे मूं इमाम वल काबतो क़िबलती ऐं काबतुल्लाह क़िबलो मुंहिंजो जिन भेटे भव हराम वल मोमिनून इख़वानी ऐं मोमिन मिड़ी मञिया भला भाइर कयो वल इस्लाम दीनी इस्लाम आहे दीन मुंहिंजो सही सच थियो आमन तो बिल्लाह पेरियां अल्लाह मञिया हेया हेक करे तेजो थोक कोने सो थोक वरे आहे हूंदो सो धणी हुअण उन जुगा सभिनी परे पाक सो पाणू करे जेका व मलाइकतही ऐं सभई मलक मूं मञिया सचा सभु संदास नूर खलकिया बानप मंझ उबास न निंड न उञ न बुख कान आए सद तिन न निशानी जोयन जी न का जाए मुड़सन व कुतुबही ऐं सभई किताब मूं मञिया आया जे धड़ियाम मुकाई नबियन खे सचो ई कलाम जे नबियन मञिया असां पुण सही औटा वारीन जे ख़बर ॾेई वरसलिही ऐं सभई रसूल तोड़ा आंदाऊं सो सभई मूं मञियो जेकी चयाऊं वल यौमिल आख़िर ऐं ॾींहुं क़यामत मञिया जो सही थींदो ॾींहुं वेंदो जग मरी करे फना थींदो ॾे जिन देव माण्हू मेरो पखण सभु ख़लक रब रहंदो हेकड़ो वेंदा मरी मलक हूंदा दोज़ख जन्नतूं ऐं पुड़ अहल संदन अर्श कुर्सी लोह कलम पुण रूह चवन वल क़द्र खैरिही व शर्रिही मिनल्लाहि ताला ऐं ख़ैर ऐं शर भायां पंहिंजे धणिया वाटा पासे वञी पवां न भायां ॿेना पर चङा ई मेरावी धणी मठायां बेज़ार संदी ते सिफ़्त में कंदो केरु कुआर वल बासो बादल मौत मञोसूं ते जीअण खे जो मरण पुॼाणा लेखो सही थींदो ऐं छो टको धणिया न मार बासूं कॾहिं जीअं जाके तां मेड़े मज मोहंदे शाल हुआण मुहम्मद साण तोबे ॾेई तौफ़ीक़ से ॾहूं ॾातार सोणा शिरक कुफ्र कलमा थियूं था बेज़ार ॼाणी बुझी जे कयासूं निंडा वॾा ॾोह उनाऊं
उबा थिए रब तुंहिंजी तो अजान दे जे कयोसीं अजान दे जे कयोसीं ॾिसन ॾोह अपार मंगंदड़ मरे मूं मंगंदड़ मरे तूं सबा जा सतार के गुजा के पधरा जेके ॾोह कयाम सबा जा बाज करे मरे सभु संदाम हीअ सिफ़त ईमान जी जेको सिखे सच मजा सो मुस साईं मरे सभु जे करे थो सच तोबे सच से ये कलमू पढ़े तोड़े काफ़िर कुफर में 500 वरे त्यां पोइ तौबे करे ये कलमो पाक चवे त कुफर ते काफ़िर खे साईं मरे सभु जोगो करेसि जन्नत जो रहमत भरियो रब ओबा ए अज़ाब कना बेश्त रसाणेसि कारण कुफर करे मूं धणी मूर न वठाएसि कना कुफर करे मूं धणी कोने ॾोह वॾो जा इज़त कलमे ओ पुण खे तुसी तोह कयो त आऊं पुण ते आसरे ये कलमो चवां कोड उभियारे इस्लाम थे मौला मूं मलोड ॾोह मुंहिंजा ॾेह धणी भला बख़्शे तूं बाज पंहिंजी बाज से सबा जा मौला मरे मूं साबित पहिरीं शरीयत ते असां उभारेज वारीअ विंगीअ वाट खां साईं सुहाएज असीं बाना तूं धणी सभु ख़ताऊं खमेज खमी ख़ताऊं वॾियूं ॾातर बख़्शी ॾो ये पर तुंहिंजी पातशाह जीअं तोड़ा करे तो तुंहिंजो पातशाह हाणे हीअ घुरां जिया मौत वेर मुहला इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह अल्लज़ी अज़रा वल नूर हबीबी व खरज मिन नूर खलाइक़िल कौनैन बिहिकमतिही सुम्मा खलक़ आदम अलैहिस्सलाम मिन आदिमिल अर्द व हवा रज़ियल्लाहु तआला अन्हा मिन जंबिही व अमर निकाह बैनहुमा व बैन औलादिहुमा बिन्नस्सि कलामिही कमा फी कौलिही तआला अनकिहू वल ययामा मिनकुम व सालिहीन मिन इबादिकुम व इमाइकुम यकूनु फुक़रा युग़निहुमुल्लाहु मिन फ़ज़लिही वल्लाहु वासिउन अलीम वहुवल अमरुन इलाहिल हरीस लना दाइमुन इला यौमिल क़ियामा व सव्वरल आदमिय्यीन बिमा अहसन तक़वीमिही व कफ़ल अर्ज़ाक़हुम बिफ़ज़लिही व करमिही फसार सुन्नत मिन नबिय्यीन व हुर्रतैन सामैन मन फिल मजलिस वाहिदिन बिला फसल फासलिही व लफ्ज़ ईजाब क़बूल मादैन औ मादिन व मुस्तक़बिलन बिअमरिल हाज़िर मा तक़दीमिही व युल्ज़िम बिहिल महर व कल्लहु व शरत दिराह فوقها بردائهما ومثل بلا ذكر بلا علمه هذا الحكم في مدوخلة المطلقة ما في حكمهما ونسب لغيرها بالشرع شريعته وقول قولي هذا واستغفر الله العظيم ولكم لسائر المسلمين والمسلمات أجمعين برحمته يا أرحم الراحمين. हसीना दिए मुराद मोहरम मुताबिक शरीयत मोहम्मदी मुताबिक निकाह में कबूल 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 दिए मुराद शरीयत मोहम्मदी मुताबिक मोहरम निकाह में कबूल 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा अलिफ बैनहुमा कमा अलफ़्त बैन आदम अलैहिस्सलाम व हव्वा रज़ियल्लाहु तआला अन्हा व अलिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन शीस अलैहिस्सलाम व अबीदा रज़ियल्लाहु तआला अन्हा व अलिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन इब्राहीम अलैहिस्सलाम व सारा रज़ियल्लाहु तआला अन्हा व अलिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन यूसुफ अलैहिस्सलाम व ज़ुलैखा रज़ियल्लाहु तआला अन्हा व अलिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन मूसा अलैहिस्सलाम व सफ़ूरा रज़ियल्लाहु तआला अन्हा व अलिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन अय्यूब अलैहिस्सलाम व रहीमा रज़ियल्लाहु तआला अन्हा
वअल्लिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन सुलैमान अलैहिस्सलाम व बिल्क़ीस रज़ियल्लाहु तआला अन्हा वअल्लिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व ख़दीजतुल कुबरा व आइशतुल अल्लाह तआला अन्हा व फ़ातिमा ज़हरा रज़ियल्लाहु तआला अन्हा वअल्लिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु व क़ज़बान रज़ियल्लाहु तआला अन्हा वअल्लिफ बैनहुम कमा अलफ़्त बैन हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु व शहरबान रज़ियल्लाहु तआला अन्हा रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यतिना क़ुर्रता अयुन वजअलना मुत्तक़ीना इमामा व सल्लल्लाहु तआला अला हबीबी सय्यदना मुहम्मद व अला आलिहि व सहाबिहि अजमईन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम सल्लु अलल हबीब रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम या रब्बुल आलमीन पंहिंजे सुहिणे हबीब अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे वसीले जमील असां जेको तुंहिंजे लजपाल नबी जी सुन्नत अदा कई वई आहे मुंहिंजा मौला पंहिंजे पाक हबीब जे मुआबे या रब्बुल आलमीन घोटनि खे इन्हनि जी ज़ौजनि घर वारनि खे पाण में मोहब्बत नसीब फरमाजा मुंहिंजा मालिक मिठा उहा मोहब्बत नसीब फरमा जेका मोहब्बत मां आयशा बीबी ख़दीजा ऐं मुंहिंजे पाक नबी में फरमाई हुई मुंहिंजा मालिक मिठा उहा मोहब्बत हिननि में अता फरमाए जेका मोहब्बत हज़रत सुलैमान हज़रत मुंहिंजा रब्बुल आलमीन यूसुफ अलैहिस्सलाम बीबी ज़ुलेखा रज़ियल्लाहु तआला अन्हा में फरमाई हुई मुंहिंजा मालिक मिठा पंहिंजे पाक हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वसीले जमीला सां मुंहिंजा रब्बुल आलमीन पूरी जमात जिन नेका ॿुधो या अल्लाह सभिनी सग़ीरा कबीरा गुनाह माफ़ फरमाज मदीने वारे साईं जी मोहब्बत नसीब फरमाज बे औलादनि खे नेक ऐं साले औलाद जी नेमत नसीब फरमाज बेरोज़गारनि खे हक़ हलाल जो रोज़गार नसीब फरमाज बीमारनि खे सिहत कामिला शिफ़ा दे आजिला अता फरमाज मुंहिंजा मौला आख़िरी दौर पुरफ़ितन दजाली दौर हिन दौर जे अंदरि असांजे ईमान जी हिफ़ाज़त फरमाज मुंहिंजा मौला मरण वेल रसूलुल्लाह जी ज़ात कलमो नसीब फरमाज कबर में हशर में असां सभिनी खे दामन मुस्तफ़ा नसीब फरमाज या रब्बुल आलमीन रसूलुल्लाह जे पाक शहर मके ऐं मदीने जी बाद बहादुरी नसीब फरमाज हुज़ूर जे मुआबे मुंहिंजा मालिक मिठा असांजे वतन अज़ीज़ पाकिस्तान जी हिफ़ाज़त फरमाज या रब्बुल आलमीन पाकिस्तान जी फ़ौज जी मदद फरमाज मुंहिंजा मालिक मिठा पाकिस्तान जी अफ़वाज जी सरहदनि जी रब्बुल आलमीन हिफ़ाज़त फरमाज पाकिस्तान जी अफ़वाज खे अञा वधीक ताक़त अता फरमाज मुंहिंजा मालिक मिठा वतन अज़ीज़ पाकिस्तान जे दुश्मननि खे जा नापाक इरादा ख़ाक में मिलाज मुंहिंजा मालिक मिठा सभिनी जूं दुआऊं क़बूल मंज़ूर फरमाज जेको असीं घुरे सघासूं जेको न घुरे सघासूं मुंहिंजा मालिक कुल काइनात रब मुस्तफ़ा जे मुहाबे असांजे हक़ में बहितर हुजे त अणघड़ो फरमाज रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यतिना क़ुर्रता अयुन वजअलना मुत्तक़ीना इमामा बिबरकति इन्नल्लाह मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व ला इलाहा इल्ला अनता